نماز پڑھدس ان نیت سان تو मां फजर जी नमाज पढ़दस बिस्तरे ते सुतल तूं आरामी तूं आयतल कुर्सी पढ़ी तूं सुम्हंदे तुंहिंजे हिफ़ाज़त जे लाइ तुंहिंजे जान जी हिफ़ाज़त माल जी हिफ़ाज़त जे लाइ वरी रब करीम फ़रिश्तो मोकिलींदो आहे सुभान अल्लाह हाणे मुंहिंजे माल जी हिफ़ाज़त कर हाणे ही निंड में नाहे ही निंड में नाहे ही ज़िक्र में आहे बेटा खे मञींदा दिलि खोले मञींदा बेटा खे बेशक सुभान अल्लाह बेटा सरकार छा ॿुधायो त कन तस्बीह मन मणियूं दिलि वधूं जन तंदूर हेॾे कनयूं ॿियूं वक़्त सॼो वजन वक़्त हुला शरीक लहू इहो राग रगुन पोइ सुताई सुहन निंड्रे बाद तन जी पयो निंड